बिहन रच के गोरी, देखे बिना तोला वो, तोरे बोली बचन सुने बर तरसे मोर चोला वो। हाँ, अखियाँ तरस के गोरी, देखे बिना तोला वो, तोरे बोली बचन सुने बर तरसे मोर चोला वो। अखियाँ पिरा गे गोरी, आँखी ह सुखा गे वो, आँखी ह पिरा गे गोरी, आंसू ह सिरा गे वो। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। मोर मन के मैना वो, कहाँ तैं उड़ा गे या, आँखी के मोर पुतरी तैं हा, मया ला बढ़ाए या। हाँ, मोर मन के मैना वो, कहाँ तैं लुका गे या, आँखी के मोर पुतरी तैं हा, मया ला बढ़ा गे या, आँखी ह पिरा गे गोरी, आंसू ह सिरा गे वो, आँखी ह पिरा गे गोरी, आंसू ह सिरा गे वो। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। मोर मन के मैना वो, तरसे दूनों नैना वो, मोर मन के मैना वो, तरसे दूनों नैना। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। तोर सोन बोली बिना, देखे बिना, तरसे दूनों नैना गा। हेलो, आइए, भाव से भक्ति करेंगे। भाव से भक्ति करो झन खाव ठोकर। आइए दोस्तों, आपके बीच में लेकर आ रहे हैं अब जोकड़, अब जोकड़। ले, अब निकुम मामा गुस्सा होथे कहिके, अब दोनों भाई आत हन। अब ले, छोटे के अता पता नहीं है। ए, तीरथ! वाह, भैया! ओए! का भैया? अरे, ते मोला छोड़ के कहाँ चल दे रहे? मैं तोर पीछू पीछू आत हूँ भैया। अरे, मोर पीछू पीछू आत हस? हाँ। अरे, सुनथस रे मोर भाई। हाँ। अरे, वो धन्य है वो परमात्मा भाई, हाँ। जेन हमला ये मानव तन में बनाय हे भाई। सही बात है भैया। अउ वो धन्य है वो माता पिता, हाँ। अउ धन्य है वो गुरुदेव, हाँ। जेन चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण ला पढ़ा के, हाँ भैया। अरे, अतका जड़ मंच ला हमला आज सौंप दे हे मोर। हाँ भैया। सुनथस मोर भाई। हाँ। अरे, मंच में आए, हाँ। हमरो भाग्य ला धन्य है मोर भाई। हाँ भैया। अरे, मंच में आके संत समाज के दर्शन ला पाए। सही बात है भैया। हमर किस्मत तर जही भाई। हाँ। ये काया तर जही। त एक बार ये संत समाज के जोरदार जयकारा लगा दे मोर भाई। ऐसे? हाँ। ले ठीक है भैया। ले चल। बोल दे संत समाज की जय। बोल दे बमलेश्वरी मैया की जय। हो गया भैया। सुनथस मोर भाई। हाँ। अब चल, अब बढ़बो आगू। हाँ भैया। आगू जाबो नहीं? हाँ भैया। ले चल ता। ले चल। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, हाँ। अजी ब्रह्म ज्ञान दे दी जिसको, दे जिसको। जिसने तुम्हारा ध्यान किया। ध्यान किया। ब्रह्म ज्ञान दे दी जिसको, जिसने तुम्हारा ध्यान किया। ब्राह्मण को दे दी कर्मकांड और त्यागी को संन्यास दिया। ले, मैं सुघर चीज सुनावत रहेंव, अब एला देख के सोवत हे। अरे भाई! कैसे? का हो गया? अरे सुघर भगवान की ओर बढ़त रहेंव मोर भाई। कतका मच्छर चाबत हे? अच्छा। अरे सुनथस? हाँ। अरे मैं बोले हों त, बोले हों त तैं सो गेस। हाँ। अरे जो सोवत है वो खोवत है और जो जागत है वो परमात्मा को पावत है मोर भाई। ऐसे? हाँ। सुनथस? हाँ। अरे जब ले आए हों तब ले मिही एके झन चुटुर चुटुर बोलत हों। हाँ। अरे तहूँ ला दू शब्द भगवान के नाम ले ला पड़ही रे। ऐसे? हाँ। मतलब महूँ ला? भगवान के नाम ले ल पड़ही। सही बात है भैया। ले चल। सुनथस भैया? हाँ भाई। ले सुन भैया। ले सुना मोर भाई। अरे बढ़िया स्वर धर ले। क्या बात है मोर भाई। अरे बदमाश, अरे कथा सुने बर 50 व्यक्ति के जरूरत नहीं है। अरे कथा सुने बर दो व्यक्ति के जरूरत है, एक कथा सुनाने वाला के। मैं सुअर धरत हों, सुअर। अरे, अरे सुघर ढंग के स्वर धर ले। ले चल, बढ़िया दिल से आवाज लगा के बला ले मोर भाई। ऐसे? हाँ। सुनथस भैया? हाँ मोर भाई। अजी बारात जिहाँ दुल्हा नहीं। अजी दुल्हा नहीं। अच्छा। अजी बारात जिहाँ दुल्हा नहीं। दुल्हा नहीं। हाँ, हाँ। अउ सियान तिहाँ नियाव जी। नियाव नहीं। अउ आगी जिहाँ आँच नहीं मोर भैया। अच्छा। अउ पानी जहाँ बूंद नहीं। अब तोला नहीं रखों। अरे का बोलत हस भरे समाज में? नहीं रखस? अरे आज तक हो गे मोर जिंदगी ला। अरे बिना दूल्हा के बरात नहीं गे वाले बात नहीं। अरे दूल्हा के संग बरात गे। गे नहीं बाबा। अरे इथिया, ते का बोलत हस, तोला होश हे? सुनथस भैया, ये बात ला ते नहीं समझ पाए भैया। अरे ये बात ला मैं तो मैं संत समाज, तोर बात ला कोई नहीं समझिस मोर भाई। ऐसे? हाँ। सुनथस भैया? हाँ। जब सीता स्वयंवर होइस भैया। अच्छा। त राजा राम कहाँ रहे? जनकपुर में। अच्छा। अउ राजा दशरथ कहाँ रहे? हाँ, हाँ। अयोध्या में। हाँ, अउ? सुनथस? हाँ। अउ बताओं? अरे बताए ला लगही। मैं देखेंव, अरे महाभारत में। अच्छा। वो हस्तिनापुर। हाँ रे। माता द्रौपदी के। अच्छा। भैया। हाँ। जब माता द्रौपदी के चीर हरण होइस भैया। होइस वो भाई। लुगरा ला खींचा। ओह। हाँ रे। पूरा पसीना पसीना हो गे। हो गे। उही जगह में। हाँ। बड़े बड़े ऋषि मुनि। अच्छा। गुरु द्रोणाचार्य। ओ द्रोणाचार्य। गंगा पुत्र भीष्म पितामह। हाँ रे। ऐसे बड़े बड़े ऋषि मुनि बैठे रहे भैया। हाँ वो भाई। लेकिन माता द्रौपदी के कोई न्याय नहीं होइस भैया। ऐसे? हाँ। अरे ये कौन से बात हे मोर भाई? अरे आगी जिहाँ आँच नहीं कहाथन। अरे हर जगह में आगी बार ले, अउ अंगरी ला उहाँ झपा के देखबे, तुरंत जर जाथे मोर भाई। यहू बात ला नहीं समझे भैया। अरे यहू बात ला नहीं समझे मोर भाई। भैया। हाँ। ये काखर बात हे जानथस? काखर बात हे? ये तो भक्त प्रहलाद के बात हे भैया। अच्छा। सुनथस भैया? हाँ। या मोट मोट लकड़ी। हाँ। या बड़े बड़े लकड़ी। वाह। पूरा रचा गे। पूरा रचा गे। भक्त प्रहलाद ला बैठार दिस। बैठार दिस। माचिस के तीली मरा गे। मरा गे। या भंग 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 भंग। वाह। वाह भंग भंग भंग। अरे बर गे। बरत बरत पूरा राखर हो गे भैया। राखर हो गे मोर भाई। लेकिन भक्त प्रहलाद ला अइसे आँच नहीं भैया। अच्छा। त ये बात हे, अउ वो पानी वाले, पानी जिहाँ बूंद नहीं। यहू नहीं समझे? अरे यहू बात ला नहीं समझे मोर भाई। सुनथस भैया? हाँ। ये कहाँ के बात हे जानथस? अच्छा। ये गोवर्धन पर्वत के बात हे भैया। अरे गोवर्धन पर्वत। अरे पहली समय। हाँ। इंद्रदेव के पूजा करत रहे। हाँ। ओकर बाद, ओकर बाद इंद्रदेव के पूजा कर छोड़ के, छोड़ के गोवर्धन पर्वत के पूजा करन लगिस भैया। हाँ मोर भाई। उही गुस्सा में इंद्रदेव, हाँ, हाँ। इतना पानी गिराइस, अरे। इतना पानी गिराइस, अरे। पूरा मूसलाधार पानी। जब भी बोलबे उल्टा, अरे ज्यादा पानी गिरथे, ओला मूसलाधार ले का, ओला मूसलाधार बोले जाथे। ओसने पानी गिरे भैया। हाँ। उही जगह म कृष्णा आथे। आथे। अउ गोवर्धन पर्वत ला नीचे में बूंद थोरे हे, देख ले। हाँ, हाँ, एक बूंद पानी नहीं हे। अउ इही बात हे सार। सुनथस मोर भाई। हाँ। अरे इही बात ला ते मोला पहिली ले बता देते। हाँ भाई। अरे तोला आज मार पीट के नहीं निकाले धरते मोर भाई। हाँ। सुनथस मोर भाई। हाँ। अरे हंसी मजाक में जाबो तो भगवान ला नहीं पाबो। ओखर ले चल परमात्मा की ओर बढ़बो मोर भाई। ले चल। ले चल। ये हे। कौने गुना में सजा दिन्हा मोहन ओ मोला, कौने गुना में सजा दिन्हा जी। कौने गुना में सजा दिन्हा मोहन हो मोला, कौने गुना में सजा दिन्हा जी हरे। गुना में सजा दिन्हा मोहन हो मोला, कौने गुना में सजा दिन्हा जी। कौने गुना में सजा दिन्हा मोहन हो मोला, कौने गुना में सजा दिन्हा जी हरे। लागे चंदा अरग मोहे दिना। अरे मगन हवय सूरज मइया लागे चंदा अरग मोहे दिना। अरे मगन हवय सूरज मइया लागे चंदा अरग मोहे दिना। अरे मगन हवय सूरज मइया लागे चंदा अरग मोहे दिना। चंदा अरग मोहे दिना मोहन हो, चंदा अरग मोहे दिना। चंदा अरग मोहे दिना मोहन हो, चंदा अरग मोहे दिना। वाह गिरधर के कौने नदाए, गिरधर के कौने नदाए, कौने नदाए जी, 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 कौने नदाए। अजी कुंवर बलमा राम हरि, राम हरि। अउ दिन्हा जी। कुंवर बलमा मोहे। बोरगुंडा सगा बोरगुंडा। बोरगुंडा सगा बोरगुंडा। बोरगुंडा सगा बोरगुंडा। अरे बोरगुंडा सगा बोरगुंडा। बोरगुंडा सगा बोरगुंडा। यदि मामा कोठली में। बोरगुंडा। यदि मामा कोठली में। बोरगुंडा। यदि मामा कोठली में। बोरगुंडा। चिड़को राजा चिड़को। चिड़को राजा चिड़को। चिड़को राजा चिड़को। चिड़को राजा चिड़को। नरिया बैल कुकड़ा। नरिया बैल कुकड़ा। नरिया बैल कुकड़ा। नरिया बैल कुकड़ा। अहो दिल मोहना गा संगी, अहो दिल बसना ए। अहो दिल मोहना गा भैया, अहो दिल बसना ए। अहो दिल मोहना गा संगी, अहो दिल बसना ए। अहो दिल मोहना गा भैया, अहो दिल बसना ए। अहो दिल मोहना गा संगी, अहो दिल बसना ए। अहो दिल मोहना गा भैया, अहो दिल बसना ए। हरे। भैया, ओए, मैं ये कथों भैया। हाँ, का कथस मोर भाई? कइसे घर हे, एकदम सुन्ना सुन्ना दिखत हे कथों। अरे घर के बात करथस? हाँ। सुनथस मोर भाई? इती आ। हाँ। अरे तोर भौजी हा। हाँ। ए गांव में जब ले महोत्सव होही कि सुनिस। हाँ। तब ले ओहा नानचुन लुगरा बर रिसा के भाग। काबर? मोर बर नावा साड़ी ले कहिके। अतका गुस्सा होगे? अरे अतका गुस्सा, अरे झगड़ा बीच में बाढ़ गे अउ घर ला छोड़ के भाग गे। भाग गे? हाँ। अरे जइसे मोर घर के डेरौठी ले बाहर पैर कदम रखिस, मैं ओला ओतके बेर केहेंव, अरे जाए बर तो जात हस राधा, हाँ। लेकिन तैं याद रखबे कि तोर मइके के पहुंचत ले मैं दूसरा अपन बर बना लान। अरे दादा रे, ए भैया। ओए भाई। ते दूसरा बना के लानहूं केहे हे? हाँ। अरे माई लोगन ला तो जय जयकाल मिल जाथे। हाँ। ये मामा लोगन ला काय मिलही गा? सुनथस मोर भाई। हाँ। अरे मोर बात जबान में मैं हार जाहूं मोर भाई। अइसे? अरे नहीं मिलिस त कोई बात नहीं। हाँ। अरे भाई रहे तेन भास हे जी। वो तो सही बात हे। ता तैं हा ओखर आवत ले घर में साड़ी पहिन के रहि जा जी। ये दादा, मैं हा साड़ी पहिन के रहि जा। नहीं ये ठिकाना दादा। अरे मोरो जबान खाली मत जा। अइसे? हाँ। सुनथस भैया? हाँ भाई। त मोला पहिरे नहीं आय गा। अरे ओखर बर चिंता मत कर ना, अलवा जलवा ला पेट। अइसे? हाँ। ले दे। ये ले। अरे अइसा पहिरना, हीरोइन फेल। अरे 16 हत्थी। जल्दी पहिर, जल्दी पहिर। अरे एक नंबर दिखबे रे। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे जल्दी पहिर ना, आ जाही रे। अउ ये दे पहिर डरे हंव। अउ कहूँ लोग लइका का आसरा करे त नहीं। जबान संभाल के बोलबे। मैं तोर भाई हों रे, तोर बड़े भाई। अच्छा, मतलब ठगे ठगे पहिराए हो? ठगे ठगे पहिराए। नहीं कहा था। हाँ, बने पहिर। ले यार, पहिर डरे। हाँ, बने पहिर। चल, धर, ओ आतेच होही। हाँ, ले ले। अरे, वो मोर बिना रहाय नहीं। ऐ तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे। चल दई, अतिक सुंदर महोत्सव के कार्यक्रम होवत हे कहिथे, नानचन लुगरा ले दे केहे हंव मोर स्वामी ला। ओतके बात बर नइ लेवंव कहि दिस, रिसा के आ गे हंव बहिनी। गांव बस्ती के मन देखही, घर ह रोहन बोहन, दुनिया दुनिया ले सगा पहुना आही। मोर दुवारी म धुर्रा माटी पड़े रही, तेखर ले जावंव दाई, नइ लिही त का करहूं, मोर मइके के लुगरा ल पहिन के का तिहार ल मानहूं, जावंव वो। हो रे हो, तोर सुंदरी काया। हरि बिना तरसे रे मोर। हो रे हो, तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे हो। चल दई। अई, देख ले, कपाट बेड़ी ह आज ले नइ ओधे रहिस, मोर घर के कपाट ह ओधे हे दई। अई खोलव ना, हवा धुन नइ हा। ये वो, ये फलाना। अरे काय वो फलानी? कब से दरवाजा में ना। हाँ। एकदम कुकुर बिलाई नरियात हे, तइसे सुनाई आत हे वो। देख, अरे ले बहिनी, कुकुर बिलाई बना ले हे, मोला लगथे दाई, काबर केहे रहिसे, मैं बनाए बिना अन्न के भोग नइ लगांव कहिके, सही बात ला। ए, काय? कुकुर बिलाई कोई नइ चिल्लात हे। अरे माईलोगिन चिल्लात। अइसे? अरे जा, अब वो आई, कोन अस बहिनी तैं ह वो? तोला पहिली बार देखत हंव दाई ह। आई, मोला नइ जानस वो? बने तान गाँव कोई सगा होबे। मोर दादा भाई तोला मालकिन बना हरे हत्यारी। हाँ, देखत हस। कइसे वो? ए सऊत। आ? आई भौजी तैं। आई भौजी तैं कहत काहीं नइ हस। लुगरा ल पहिन के मैं अपन भैया बर रहि गे। आगी लगाय दाई। दादा। देख के गुस्सा ह घर ला तोड़ देथे, अउ उही 5 मिनट के शांति दिमाग ह घर ला जोड़ देथे राधा। अरे बदला लेबे, त तैं नारी नइ कहाबे ये संसार में। अरे कलयुग में नारी बनना हे तो अच्छा से नारी बन। अरे वो नारी बने रहिसे, कोन जानथस? कोन ह? अरे अहिल्या बने रहिसे, सती अनुसुईया बने रहिसे। हाँ। अरे उही नारी तहूँ ला बनना रहिसे राधा। अरे कलयुग में तोरो उद्धार हो जतिस राधा, लेकिन बदला के भावना से तैं नारी नइ कहला सकस। सुनत हस या? हाँ। इही सब बात ला सोचे या। हाँ। ओखर सेती त मैं तोर दुआरी म आगे, तोर से माफी मांगे ला आगे हँव स्वामी। मोर से माफी मांगे ला? सुनत हस राधा? हाँ। अरे अपन के पत्नी ला सात भूल में एक भूल ला माफ करथे कथे राधा। हाँ। अरे आज एक भूल ला तोर माफ कर देंव। अरे सुंदर सुशील स्वभाव से घर में तोला रहना हे। हाँ यार। चल ठीक। हाँ। अरे सुंदर घर परिवार ला चलाए ला लगही राधा। हाँ। ले चल। हाँ। ओ, ऐ तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम। तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे लाला राम। ऐ तारी तैया हे लाला राम, ऐ तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला। सुनत हस बाबू? हाँ भौजी। कोन समय के बात ए जानथस बाबू? नइ जानों भौजी। पति श्राप म, हाँ। माँ अहिल्या पड़े रहिथे बाबू। उद्धार पूछथे अपन पति देव ला, हाँ। हे स्वामी, मोर उद्धार कब होही कहिके। हाँ। ऋषि उद्धार बताथे बाबू, हे नारी, उही दिन तोर उद्धार होही, जेन दिन प्रभु श्री रामचंद्र जी मार्ग में आही। हाँ। बाबू, ओ दिन आगे बाबू। हाँ भौजी। प्रभु श्री रामचंद्र जी ओ जगह में आगे बाबू। हाँ। उही सब बात ला सोचे बाबू, आज हमर भारत में भी राम आगे हे बाबू। हाँ। ये सब बात ला सोचे बाबू, मोरो उद्धार हो जाही, महूँ गलती करे हँव बहुत बड़े कहिके बाबू। हाँ भौजी। आगे पावन बस्तिनी कुंभ म, अउ माफी मांगत हँव, जेन गलती करे रहेंव, लुगरा कारण अपन घर टोरत रहे हँव। त बहिनी हो, अइसन ढंग के गलती नइ होना चाही। सबो झन से हाथ जोड़ के माफी मांगत हँव। सुनत हस बाबू, का लिखथे? हाँ भौजी। परम सम्मान्य श्री अवध राम साहू जी। हाँ। परम सम्मान्य श्री नारायण साहू जी, का लिखथे बाबू, सुनथस? का लिखथे भौजी? गौतम ऋषि के श्रापे कई बरस ला तपे। गौतम ऋषि के श्रापे कई बरस ला तपे। तारे तैया हे लाला राम, तारे तैया हे। तारे तैया हे लाला रामा, तारे तैया हे लाला। गौतम ऋषि के नारी कइयो बरस ला तपे। गौतम ऋषि के नारी कइयो बरस ला तपे। तारे तैया हे लाला रामा, तारे तैया हे लाला। तारे तैया हे लाला रामा, तारे तैया हे लाला। गौतम ऋषि के श्रापे कई बरस ला काटे। तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला। तारी तैया हे लाला राम, तारी तैया हे लाला। हेलो, आइए। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। आवो पावन बस्ती ग्राम निकुम में जतेक भी नर नारी, लोग लइका, संगी संगवारी आए हुए परम सम्मान्य श्री अतिथिगण सबला जय माँ बमलेश्वरी की ओर से सादर प्रणाम हे, सादर जय जोहार हे। दिन 3 दिन ले दिन रात सेवा करत हे सबो आयोजक बंधु ला भी सादर प्रणाम हे। जे रात दिन करके भोजन के व्यवस्था करत हे, उहू संगवारी ला बमलेश्वरी परिवार की ओर से सादर प्रणाम हे। आवा संगवारी हो, परम सम्मान्य श्री अवध राम साहू जी के निर्देशन में प्रस्तुत हे आपके बीच में छत्तीसगढ़ी हास्य फिल्म पहली नजर के पहली मया आप मन के बीच में प्रस्तुत हे। हे। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। ये दे, देख ले बहिनी, हमर घर सियान हा कते डहर निकले हे भगवान जनी दाई, अपन मुड़ म राख नाक निकले हे, का नाक निकले हे, उगत के बुड़त होगे, फेर अभी ले ओखर दर्शन ह नइ होय। अइया न वो, ए जोड़ी। कोन हे रे? कोन हे भाई बोला? पाछू डहर ले भकाक ले। ते मारेस का नोनी? नइ मारेस, कोन मारिस हे बता तो मोला। वाह रे, वाह रे डोकरिया। ये वो। आगी ल झन लगा, मैं जानत हंव तुंहर चाल ला। मारे हे कहिके बतावत हव, सरी दिन हमर बर जलन मारे तुमन हव, हम आए गेन तब के। बोला, अरे वो लइका सच्चा बोलत हे। हाँ। सच्चा बोलत हे। अरे मोर ऊपर पाही नहीं, त देख ले, हाँ। मोला मारहू कहिथे। हाँ। हाँ। मारबे चे वो? अरे मारहूं चे। ईमान चल मार। हाँ। ईमान चल मार। काबर? अरे जवानी में मारे नहीं हो संगवारी। लेकिन ये बुढ़त काल में सोटिया डोकरी। हाँ। हाँ, हाँ, चल मार मोला। चल। मोला मार। ये दे ना। चल। हाँ। आगे। आओ। ये बेटा। हाँ, चल मार। हाँ, हाँ। ईमान मार। हे, देख ले तो। ए, बैठ, बैठ, बैठ। हाँ, चल मार। आओ पर ये भैया लद्दाख ले, हाँ। हाँ, हाँ, चल मार। ए वो। काय? उठ, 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 उठ। अरे निहाल ले वो। आई? अरे रचला पर ही, हाँ। हाँ, चल मार। हाँ। अब देख, ये तो नहीं बोले, नहीं बोले, नहीं बोले। बैठ, बैठ, बैठ। हाँ। हाँ, चल मार। देख मेरे डोकरिया। ए, पाछू फेंक, पुछी ल फेंक, हाँ। अब देखबे संगवारी काबर मोला मारे ते पाछू डाले भगा के ले। हाँ। हाँ। अब देखबे रे डोकरी। हाँ, हाँ, चल मार। ईमान मोला मार खाए बर शौक लगत घुर घुर हो। तोर जांगर म ट्रैक्टर रेंगाय, कहाँ रे गत उतार, कहाँ रे बोरे बासी? मारबे मोला? अई? हम आए गे हन तब के हमला हाथ नहीं लगा हे बनी, अभी मारहूं के डंडा उठावत हे। डोकरी! हे, काय? कैसे करबे वो? हाँ। बुढ़ापा आथे ना। हाँ। कैसे फरक खा जाथे साले ला। फरक खा जाथे, रंग रंग के गोठियाथस। आ सुन तो। काए? लइका के पढ़ाई कैसे होवत हे, का चलत हे? त चल न फोन उन लगवा दे वो। ऐसे का? हाँ। फोन लगा लगही वो, काहे बतावो? हाँ। के नंबर पाइस का करिस परीक्षा में? हे, सुनत हस डोकरी? काय? सुरता आगे वो। का चीज के दाई? आई इलू इलू के। लाज शरम नहीं लगा जुड़ाए ला। सुनत हस डोकरी? काय? अरे यो बखत के। कैसे? I love you. लाज शरम लगथे धुन नहीं लगा दाई? सबो डहर पाक के हे, वो I love you कहत हे। ऐसे कर ले वो, जमाना के सुरता कर पैसा रहा। हाँ। सातों जन्म में तुझे ओ, आगी लगा तोर जनम। साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। ये काय बड़ोड़ा बराबर आथे रे? ए पायल। हाँ। सुनथस पायल? काई? अरे पगली देख, हमर मन के अब कॉलेज के समय खतम होगे। अरे मोर घर ले मोर दाई अउ बाबू के फोन आए रहिस हे कि बलराम, अरे पढ़ाई पूरा होगे होही बेटा, तो घर आ जा अइसे कहिके। अरे घर जात हंव मैं पगली। सुनत हस जी? हाँ। मोरे बाबू अउ माँ ह ना फोन लगाए रहिस हे। तहूँ ल फोन लगाए रहिस हे? हाँ, ते कब आथस बेटी करके। हाँ। हाँ। अरे कॉलेज के समय पूरा होगे, अब ले चल, घर चलबो। घर जाबो? हाँ। सुनथस जी? हाँ। अउ मोर मया ला भुलाबे थोरे। अरे तोर मया ला? हाँ। अरे पगली, अरे तोर मया ह तो मोर जिंदगी के आधार बन गे हे पायल। ये ददा रे। अरे 3 साल के मया ला पल भर में तो नइ भुला जांव। मत भुलाबे जी। नइ भुलांव पगली। बिकट देखे हंव रे अइसन मया करइया ला। कनो फांसी लगा के मरथे, कनो जहर खा के मरथे, लेकिन ककरो सफल नइ होय। अरे वादा मत कर रे बाबू, धोखा हो जाही रे। सुनथस पायल? काई? अरे मैं तोर संग सात जनम के वादा करे हंव पगली। अइसे? अरे तैं भुलाबे मत। नइ भुलांव जी, अउ कइसे भुलाहूं मैं हा? 3-3 साल के मया जी हो रहे हमर मन के। अइसे? हाँ। सुनथस पायल? हाँ। तोला पाके चिंता नइये। मोला कहीं बात के, मन के मोरे सुध नइ हे, नींद नइ हे रात के। रतिहा जगाए मोला सपना मया के, रतिहा जगाए मोला सपना मया के, दूजा जगा के मोला कबट सताए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। कारी कारी काजल तोरे आँखी के कोर वो, मोहनी गढ़े हे जइसे आँखी पोरे पोर। कारी कारी काजल तोरे आँखी के कोर वो, मोहनी गढ़े हे जइसे आँखी पोरे पोर। बेनी म झूले तोरे अइसे गोंदा फूल, हिरदय म रानी मोरे गड़े जइसे सूल वो। नैना लड़गे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। ये दादा, कहाँ भाग गे रे? देख, बात ही बात में मैं घर घलक पहुंच गेंव। ए दाई, ए बाबू। दाई। आ बेटा। ए दाई, दरवाजा ला खोल ना दाई। ये दे आवत हंव रे, का करबे, चटनी पीसत रहे हंव। देख दाई, अरे मोला आवत हे कहिके चटनी मोला तो गजब सुहाथे दाई। ए दाई, पाँव परत हंव दाई। खुशी रहा मोर हीरा, ए ले पानी बेटा, दे। दाई। काय गा? अउ बाबू कहाँ गे हे वो? तोर बाबू इही डहर खुसरे होही। बाबू ला घला घर में रखे कर। अरे वो काम बूता में गे हे। वो दे, वो दे, वो दे, आ गे। बाबू, पाँव परत हंव बाबू। खुशी रहा बेटा, खुशी रहा, खुशी रहा। अउ बाबू, सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे बेटा। हाँ, सब बने बने बेटा। हाँ दाई। सुनत हस बलराम? हाँ दाई। पढ़ाई बने चलत बेटा? अरे मोर पढ़ाई फर्स्ट क्लास चलत हे दाई। हाँ, त का करबे दादा? हाँ। देखथंव बलराम तोर संगवारी मन ला गा। काय देखथस दाई? चिक्कन झन। हाँ। हमर सहेली मन ह गा। हाँ, हाँ। तोर बड़े दाई मन ह। अच्छा। तोर संगवारी मन ह गा। हाँ। ओकर लोग लइका ल धरे बइठे रहिथे बलराम। त मैं का करहूँ दाई? आई, महूँ सोचथंव गा, मोरो घर में बहू आतिस त महूँ नाती नौतरा के मुँह ल देख लेतेंव जल्दी कन। जिनगी का ठिकाना हे बेटा। अइसे दाई? हाँ? मतलब तुमन मोर शादी करे के प्लान जमात हव? ए ओ, काय? त शौक लगत हे त बर बिहाव करबे त तो शौक पूरा होही। हाँ, त जावंव मैं ह बहू खोजे ला। अइसे का? हाँ? त लइका ल पूछ लेथंव एक शब्द। पूछ ले। सुनत हस बेटा? हाँ बाबू। अब अतिक जर मार गे बेटा। हाँ बाबू। हे नहीं, सब घर के देखथन आसा लगथे कहिथे तोर माँ हा। हाँ। हे नहीं, त हमू ला आसा हे बेटा, तोर बर बिहाव ला कर देते। देख तो बाबू, हाँ। अरे आज तक के तुंहर एक कोई भी बात ला मेट के नहीं रेंगे हों बाबू आगू। नहीं रेंगे। तुंहर बात ला नहीं मेटों बाबू। हाँ। अरे चल, तैं जिहाँ जाबे उहाँ चले जाहूँ बाबू। अइसे का? हाँ। त ये सुनत हस वो, तेहा घर के बूता ला करके रख, मैं चट मंगनी पट बिहाव। अइसे वाले बहू हाँ, हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। त हम जावत हन बहू खोजे ला। हाँ, ले जावा। ले चल बेटा। ले चल। चल। हे बाबू। ओए। हे भगवान, मोर बाबू हा मोला उही घर में लेग देतिस, जेन घर में मोला पायल मिल जाही। चल उही घर में मिल जातिस, मोर किस्मत अच्छा रहतिस। ए बाबू, ओए। बाबू, ए घर ला पता कर तो। यही घर मा? ए घर ला पता कर ना। अच्छा, अच्छा, मैं पता करत हँव। ए, सगा पारा नहीं हो का जी? कइसे चिटपट नइ करय दादा? नहीं हो का जी घर में जी? ये कोन हे फेर आगे? ओ नाऊ ल बताय रहेंव आज मत आबे कहिके। ए दादा। फेर आगे तइसे लगथे। कोन हो जी? अरे हम सगा आए हन जी, सगा। अच्छा, सगा आए हो? हाँ, हाँ। तो ले दरवाजा ल खोलत हों, थोड़ा हट के रहिबे ना। ले, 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 हट के, हाँ, ले। अरे जौहर लंबा हे भैया, इकला का पाठ का 20 बेड़िया तइसे लगे। अरे तोला त बताय हँव भाई। हाँ। जोहार, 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 जोहार। हाँ, बड़ा। अइसे बात बर आए हन सगा। कइसे बात बर आए हो? हाँ, बड़ा ना छोकरी खोजथन, छोकरी। इहाँ तो बोकरी के नामे नइ हे। ये तो था। कहाँ पाबे ओला इहाँ? ए बेटा। हाँ बाबू। ये का कहिथे? का कहिथे? ये भैरा धुन का कहिथे? ये मैं छोकरी कहिथों त बोकरी कहिथे। उल्टा पुल्टा मत बोल बाबू तैं। अरे वहू सगा ला साफ साफ सुनाय, वइसे बोल। अरे हम बहू खोजे ला आए हन बोल बाबू। अइसे का? ए, सुनत हस सगा? हाँ सगा। वइसन बात नो हे सगा। कइसन बात हे सगा? हमन ह ना बहू खोजत हन, बहू। कइसने वाले बहू? ये तो था, फेर कइसने वाला कथे? त बने त पूछत हों भाई। अरे शादी वाला सगा, शादी वाला। हाँ, शादी वाले। हाँ, हाँ। हाँ, त कुंवारी बेटी त मोरो घर एक झन हवे। अइसे ना? हवे, हवे। हाँ, हाँ। त ये दे बात ह पक्की बन जातिस त बात ह रहिस हे रे भाई। त अइसे कर, एक नजर देख लेते कहत हँव। ले ना मोर बेटी ल बला देथों, हाँ, ले बला। नोनी पायल, सगा हे बेटी, पानी दे दे मन ला। बाबू, ए बाबू। हाँ नोनी। का होगे बाबू, कइसे चिल्लात सगा हे नोनी, सगा मन ला पानी दे दे। कहाँ के सगा हरे? वो कवर्धा जिला, सहसपुर लोहारा डहर भेंडा नवा गांव हे, वही के नोनी मन। ले बाबू, मैं दे देथंव। हाँ। ए सगा, पानी, पाँव परत हंव। एक झन ओ पार अउ हे पायल। कहाँ पर बाबू? एक झन अउ सगा हे, वहू ल दे दे। ए सगा, पानी। अजी तैं? अरे पायल तैं, देख पायल, अरे भगवान के मर्जी रहिस हे ना, अरे मैं जल्दी लड़की खोजे बर आएंव ना, देख तोरेच घर में पहुंच गेंव। बहुत दिन होगे रहिस हे जी तोला देखे बर, मोर आँखी तरसत रहिस हे। अरे तोला देखे बर तो मोरो आँखी तरसत रहिस हे पायल। अइसे? ले चल ठीक हे, तभे बिना पूछे ना हाव कह देबे, ठीक? हाव। हाँ ले चल ठीक हे। हाव। ए बाबू, ओए! बाबू, हमला लड़की पसंद हे। अइसे का? हाँ। बेटा, हाँ बाबू। तोला पसंद हे, त मोर का चलही ददा? हे नहीं? हाँ। मैं हा बात करत हंव। अरे तुरंत पक्की कर दे बात। हे नहीं? ए सगा। हाँ सगा। ये लइका हा घलो पसंद कर डरिस तुम्हार लड़की ला। हाँ, हाँ। अउ ये हमरो पसंद हे भाई। अब ये बात जबान ला दे देते त अच्छा रहिस। अइसे त मोर लड़की ल मैं जइसे बोलथंव वइसे हावच कथे। अइसे ला? हाँ। त हम सोचे रहेन, हाँ? ये चट मंगनी, ये पट बिहाव काबर? ये भक्ति बैसाख में लगने नइ हे। हाँ, हाँ। हमन केहेन बाढ़ गे हे, एकर सेती लगा रहा चाहे मत रहा। हे नहीं, एकर सेती चट मंगनी पट बिहाव झोंकत हन। चट मंगनी पट बिहाव का होइस, मोला समझे नइ आइस कुछु हे। आय? कुछु समझे में नइ आइस। ये दे का हे, ये तो बातचीत हे त पक गे। हाँ, हे नहीं, त हमन ह काली हमन बरात धर के आवत हन, अइसे कहि कहत हे। अच्छा, त मैं मड़वा गड़िया के तैयारी करके बस, रखूं। बस, बस, बस। हाँ, बन जाही। हे नहीं, ले जोहार। ले जोहार, जोहार। चल बेटा, चल। बाबू, ओए। बात पक्की होगे ना? पक्की होगे बेटा। अरे, मैं आए हंव ना संग में, मैं जाहूं तिहां बात पक्की होना पड़ही। त अउ ये गांव कखरो रिश्ता नइ बनही ना, मोला बलाहू, तुरंत शादी। ए दाई। ओए! तिही मोर दाई अस। दाई, भुला जथों ना। हे दाई। आ गे दादा। आ गे दाई। ये ले बेटा पानी। ये ले। ये ले वो पानी। त कते म राखे ह, कुंवार म राखे ह, धुन कातिक म राखे ह? अरे, ते ह अब कहाँ लंबा जोंकथस वो? त? अरे, हमला काली जुवार जाना हे बरात धर के। हाँ, तुरंत आही वो। आओ। दाई, हाँ। एक गांव में कोई तोर बहू जइसे बहू नहीं हे। हाँ। एकदम छक छक ले गोरी नाही। बने पंडरी हे गा? एकदम दाई, दूध के धोए बरोबर दिखथे। का हे बहिनी? पंडरी रही त मोर नाती नतनी मन तक पंडरी पंडरी रही। हाँ। सुनथस दाई, हाँ। अरे जइसे तोर बहू ए घर में कदम रख दिस दाई। हाँ। अरे तोला चूल्हा में लकड़ी डारे नहीं लगे। हाँ, अपने आप चूल्हा ताता ताता ताता। ये काबर अटेल अटेल के गोठियाथे, अटेलहा कतर हवा। सुनथस दाई? हाँ बेटा। अरे जइसे तोर बहू ला दाई, हाँ। सात भांवर परा के घर में लाहूं दाई, हाँ। तोला ये घर में एक लोटा पानी भरे ला नहीं लगे दाई। काबर ऊपर डारे तर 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 नहीं थारी। ए टेड़गा, सोच बार टेड़गा टेड़गा मत गोठियात रहा ए मेरा। सुनत हस बेटा? हाँ दाई। तोर दीदी फूफा ला बता दे हस का? अरे मैं सब ला बता के आ गे हंव दाई। नेवता नहीं दे हंव बेटा, गांव बस्ती में ता। दाई, हाँ। काली जुवार बरात जाना हे दाई, हाँ। सबो नेंग ला आज कर देते। अइसे? हाँ। ता तोर दीदी च मन ह नहीं आहे, कते मेर ला मैं नेंग ला करंव गा? ले ले आही वो, अरे मैं हत फोन करे हवंव। अइसे? हाँ। हाँ, ले। ले, सबो झन ले, आवत होही दाई, ले। आवत होही। नेवता हे सियान मन ला, बेटा के बिहाव करत हंव दाई, अपन आहू। सबो झन ला नेवता हे बहिनी। आय? बेटा के बिहाव करत हंव, आहू, नेवता हे हमार घर के। जावा बहिनी, मोर जीव ल बचा। सीताराम बहिनी। अबे, बहू मन ला लान लेबे, लइका मन ला लान लेबे। कोन हे वो, कोन हे वो? मितानिन हे। अउ मितान ह नहीं आहे वो? आहे ना मितानिन, मितान ह। आहे। आहे। मितान ला रपकन भेजू, का होती जान लगथे। ओ, चुप रहा। चला, कहाँ हे तब? तोर बहिनी नकटी कहाँ हे? अरे आवत होही ना, लंबा के रास्ता हे, कइसे करबे भाई? कइसे नेंग जोंग के पइसा ल 5000 देबे, 10,000 देबे करत रही। पंचायत ह, अभी लइका के सरी नेंग ह परे हे, पिछवा हे उही डहा। अरे यार, नोनी हो। गतर ह। ए, आवत होही, आवत होही। मौरे के सुपत ले, मौरे के सुपत ले, दाई बइहा झन डोले, दाई बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के मोर। डोले दाई मोर माथे के मोर। मौरे के सुपत ले, मौरे के सुपत ले, दाई बइहा झन डोले, ओ बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के मौर। डोले दाई मोर माथे के मौर। रामे वो लखन के, रामे वो लखन के, दाई बइहा झन डोले, दाई बइहा झन डोले, डोले। तोला शरम लगथे, घुरघुरहा, भाई लोगन मन सही नेंग करे ला हस। गांजा दारू पिए रही, भकवाए रही। गत म रहा नहीं तो। रबले लउहा ता करत हस। ये टाइम नहीं है, ये रबले लउहा। चला, चला नोनी तैयार करो, चले रेंगा के तैयारी करा। रामे वो लखन के, रामे वो लखन के, दाई बइहा डोले, दाई बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के मौर। डोले दाई मोर माथे के। चला, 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 चला। गाड़ी में बैठा, गाड़ी में बैठा। मितानी ना, लइका बारात निकलत नाचबो, आना दाई नाचबो। चला गाड़ी में बैठा हो रहा। अउ घोड़ा मा चढ़ के। ए डोकरा। गा। चले गा। अरे, बाजा वाले ला। बारात। ए, बाजा वाले हो। बाजा। जल्दी आया, बाजा वाले, बाजा वाले, बाजा वाले। अउ घोड़ा मा चढ़ के चले गा बारात दुल्हा राजा। घोड़ा मा चढ़ के चला, चला, चले गा, चला। बारात दुल्हा राजा। घोड़ा मा चढ़ के चले गा बारात दुल्हा राजा। वाह रे बाजा वाले, वाह रे बाजा वाले। आए, ये टाइम हे? अरे कब के नेग हा होगे, बरात ह निकल गे। आए, अभी आथस? एकरे सेती जादा पी मा खा मत केहे हंव। हाँ, बचकारी बर पीथे खाथे रोगहा मन हा। चलो, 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 चलो। चलो नोनी, बरात आगे हे। लाओ नोनी ला। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो, बैठो। ले लउहा बे सगा। लउहा, लउहा। नहीं, पंडित कहे हे। का कहे? घर जाहू, चाय पानी मत खाओ, ले लो रे, नाश्ता पानी जयमाला चढ़ा दो। ले लउहा। विदा कर देंव तोरे वो बेटी, गरू होगे धरती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बसती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बसती। विदा कर देंव तोरे वो बेटी, ओ, विदा कर देंव तोरे वो बेटी, गरू होगे धरती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बसती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बसती। आ, ओ, ओ, आ, ओ, ओ। काकर करा तैं गोठियाबे, कोन पुरोहित दुलार तोर। काकर करा तैं गोठियाबे, कोन पुरोहित दुलार तोर। बइठे के घूमे घूमे लावत रहिबे, कोन लिही तोरे दुख के सोर। बइठे के घूमे घूमे लावत रहिबे, कोन लिही तोरे दुख के सोर। बरस 18 गिनती म नइये हो, बरस 18 गिनती म नइये, हीरा बेचा के ससती। गाय बिना बछरू नइये, बिना मनखे के बसती। गाय बिना बछरू नइये, बिना मनखे के बसती। चलो, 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 चलो। ए, कहाँ वो बलराम के दाई? ए, बलराम के दाई, का बतावँव तोला रे? ए डोकरा। कोन ए? ए चिट्ठी आय, चिट्ठी। हैं? अरे तोर बेटा के नौकरी के सवाल हे, दे चिट्ठी आय, चिट्ठी। चिट्ठी आहे? हौ। हे दादा। ये दे, दे, दे। नौकरी लग गे। नौकरी? का ए आगे वो? अरे हाँ बोला। ये ले बेटी पानी, चला भीतर को। खुशी रहा बेटी, गाँव गौंटनिन हो, खुशी रहा बेटा, जेवनी गोड़ में ढकेलत आ जा। ए डोकरी! का ए? अरे ओहू मन आगे। हाँ। या, का चिट्ठी आहे वो? का चिट्ठी हे? कोन जानी वो? अरे ओखर ददा कहीं होगे का वो? चुप रहा। रंग के गोठियाथस। हमर भाई नइ आय रहिस रायपुर वाले ह। हाँ। त ओकरे घर के चिट्ठी होही। अच्छा, उही चल बसिस का वो? कहीं लगथे धुन नइ लगाय वो? ए बे राम बेटा, एल देख। हाँ, का दाई? सुनथस दाई? हाँ। ये तो एकदम खुशी के बात हे दाई। कइसे का? दाई, हाँ। मोर नौकरी लग गे हे दाई। दाई? नौकरी लग गे बेटा। अरे मोर नौकरी लग गे। वाह रे। ए बाबू, बाबू गो। सुनथस बाबू? अरे। अरे बाबू लिखा हे, का लिखा हे? आज आना हे तो आ जा, अगर नइ आबे त तोर जगह ला कोई दूसर ला दे जाही कहाथे। ए दादा, हाँ। अब ते जान बेटा। सुनत हस बलराम? हाँ दाई। सरकारी नौकरी हे बेटा। हाँ दाई। हे नहीं? अइसन मौका जिनगी में दुबारा नइ मिले। अइसन मौका नइ मिले दाई। त हाँ, बहू ल धर ले अउ जा बेटा। अउ हमन तो तोर ददा सन कइसनो करके जियत हन इहाँ। ले चल ठीक हे, मैं जात हों दाई। हे नहीं? ए पायल। हाँ जी। सुनथस पायल? हाँ। अरे मैं धन्य हों पायल, जेन तोर ए घर में आते ही, अरे ते लक्ष्मी बन के आय ए घर में, जइसे ही तोर कदम रखते ही, वइसे मोर नौकरी लग गे। अरे मोर नौकरी में तुरंत मोला जाय ल पड़ही। तुरंत जाय ल लगही? अरे मैं जावत हों, उहाँ के रहन सहन ठीक रही त मैं आके तोला लेग जाहूँ, ठीक हे? ले त जी जा, का होही? अरे घर में सुख समाधानी से रहू, ठीक हे ना? हाव। हाव। ए, सुनत हस वो? हाँ, काय? सुनत हस? हाँ। ये दे, कतका मन अच्छा लगत हे बहू आगे त। आओ, काबर नइ लगही दई? हे नहीं? हाँ। अब वो ह जादा सीखे ले, लइका जात सब ल सिखोबे त सीखही भई। हाँ। हे नहीं? त ये खेत खार के हवा धुका में कांटा खूंटी बिकट गिरे हवय। हाँ। कतका गिरे हे, अइसे करके देख के आवत हवं। हाँ। त आन दिन दू चार घर बनिहार लेके बिलवाहूँ। हाँ, हाँ। हे नहीं, एक दिन के बिहाव कहाँ का हफ्ता भर होथे। ले ठीक हे, मैं जावत हों खेत। हाँ। का करंव दई, कइसे आज मन ह ना एकदम खट्टा खट्टा खाए के ना शौक लगत हे, अउ दिखत हे कोनो डहर काहीं कुछु तक मोला नइ दिखत हे। अतना बड़ भीड़ में मैं काखर मेर मंगांव, समझ नइ आत हे। ए गुड्डू, ए गुड्डू। हाँ? का? ए बाबू। का हे? सुन ना, मोला खट्टा खट्टा खाए के मन करत हे गुड्डू। का खाए के मन लगत हे? मोला आमा इमली खाए के शौक लगत हे गुड्डू। आमा इमली ल कोन खाथे? लगथे दादा, मोर भतीजा भतीजी नवइया हे तइसे लगथे रे बाबा। चल रे भइया, आजा। सब प्यार के निशानी हे, प्यार के। ये भौजी। हाँ गुड्डू। तोला खट्टा खाए के मन लगत हे? हाँ गुड्डू। मैं यूं गया, यूं आया। ले गुड्डू। भौजी के काबर का काम पड़े हे, मोला बलावत हे जी। भौजी के काबर का काम पड़े हे, मोला बलावत हे जी। हाँस के मीठ गोठियावत हे अमली, आमा मंगावत हे जी। हाँस के मीठ गोठियावत हे अमली, आमा मंगावत हे जी। ए दाई। सुन ना दाई। हाँ। एक बात रहिसे दाई। का बात रहिसे? एक खुशखबरी वाली बात हरे दाई। का खुशखबरी हे बेटा? सुनथस दाई? देख तो पायल, मोला ततेक बड़ खुशखबरी दे हस बेटी। घर में आते बरोबर पाँव ल अइसे रखिस मितानिन, मोर बेटा के सरकारी नौकरी लग गे। दुनिया ल अइसने बहू दय बहिनी। हाँ, ओखर ले बढ़ के खुशी अउ का हे बेटा? ओखर ले बढ़ के एक और खुशखबरी हे दाई। का बात हे त? तेहा दादी बनने वाला हस दाई। ए पायल, जबान संभाल के बात कर। का बोलत हस, कुछ होश हे? का होगे दाई? आँख खड़ होवत हस, तैं दादी बनने वाला कहत हस रे। हत्यारी, तो लाज शरम लगथे? ये कइसे गोठियाथस दाई? त कइसे गोठियाथस कहिके मोर में मुँह लड़ात हस? बने बोलत हस, अच्छा बोलत हस। ये तो खुशी की बात हे दाई। तोर दादा मन ह अइसने सिखो के भेजे हे रे। एमा मोर दादा के का गलती हे? आई, गलती त हमर रहिस रे, गलती त हमर रहिस हे, जेन तोला बहू बना हन रे, हत्यारिन, पापनिन, दुष्टिन, तैं मोर नजर ले दूरिहा हो जा रे। चल अबे घंटा जा संगवारी। हे, सुनत हस वो? ये कइसे मुख के बराबर हे दादा? ये वो? काय हो? आय? काय? त कइसे कर्रा कर्रा बोलथस वो? अई, काय मैं कर्रा कर्रा बोलत हंव? कइसे डंडा बजावत हंव? अरे यार, तैं जब आत रहे त कइसे सुघर बोलत रहे, मोला भूख लागत हे वो। अतेक करला गे हस। वाह। कइसे करबे, बर बिहाव में खाय ल नइ मिले। आय? हाँ। बर बिहाव म खाय ल नइ मिलिस? त अइसे का बात होगे, अइसे गोठियावत हस? तोर आँखी फूट गे रहिस कनवा। का होगे वो? कहाँ रहे? झपाय मुँह के। त तोला का होगे? अई, बहू लाय हस, रंग रूप ला देखते, गाँव बस्ती में पूछते, जेकर चाल चरित्तर कइसे हे तेला। अरे वो ह तो बने हे, ओकर सब चीज बने हे, रंग रूप बने हे। चला ना, चला, जा देखबे, जा देखबे परछी ला। ददा बनने वाला हस हतियारा। ददा बनने वाला? आहा। ये कहिथे नहीं, सास बहू के नी पटे कथे। आहा। ओखर ले कहूँ डहन जाय नौकरी हा ददा, माई पीला एके जगह रहिबो, ओखर ले मैं लइका ला बला ला फोन करके। हाँ। अच्छा, का नंबर हे? 9302674862। हेलो। हेलो। हाँ बाबूजी, पाँव परत हँव। हाँ, खुश रहा बेटा, खुश रहा। सब बने हस बेटा? हाँ, इहाँ सब बढ़िया हे। सुनत हस बेटा? हाँ। तैं जब ले गे हस नहीं, हाँ। तब ले मोर चोला ह तरसत हे बेटा। तैं ह ना, हाँ बाबू। एक नजर में देख लूँ बेटा, तैं आ जाते हस। अइसे? हाँ। ले चल, ठीक हे बाबूजी, मैं सर जी ला छुट्टी मांग के जल्दी आवत हँव। ले आ जा बेटा। हाँ। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। फूलों ने कांटों से, फूलों ने कांटों से, फूलों ने कांटों से मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। ले चल। ए दाई। मेरे भौजी मंगाया। आ गेस बेटा। हाँ दाई, हे दाई। हाँ बलराम। पाँव परत हँव दाई। खुशी रहा रे मोर हीरा, खुशी रहा ददा। दाई, पहिली गली खोर ले भी घूम के आत रहेंव दाई। अरे मोर बर एक लोटा पानी निकालत रहे दाई। फेर आज का बात हे जेन मा उदास बइठे हस दाई? का करहूँ बेटा? हाँ? मोर ऊपर गाज गिर गे बलराम, गाज गा। ए दाई, तैं का बात करत हस दाई? वो बात ला मोला साफ साफ बता दे दाई। गाज मोर ऊपर नहीं बेटा, तोरो ऊपर गिरे हे गा। मोर ऊपर? हाँ। देख दाई, अरे मैं तो हँसी खुशी सरकार के नौकरी करत हँव दाई। मोर ऊपर काय गाज गिरही दाई? सुनत हस बेटा? हाँ दाई। जा ना बेटा, तैं पापा बनने वाला। ए दाई, दाई, अरे संगी साथी जहुरिया मन कहूँ मोला मजाक करही, मजाक ला सहि जाहूँ दाई। अरे तैं मोला 9 महीना अपन कोख में रखे रहे दाई, अउ ये मजाक करबे त ये मजाक ला बर्दाश्त नइ कर सकँव दाई। सुनत हस बेटा, मैं मजाक नइ करत हँव, बलराम जा देखबे परछी डहर बइठे हे गा। अइसे? हाँ। ले चल ठीक हे दाई, मैं पता करत हँव। हाँ। ए पायल, हे पायल। आगे जी, पाँव परत हँव कान। हाँ, खुश रहो पायल। अरे, अउ सब बढ़िया ना? हाँ, सब बढ़िया जी। अउ ये का हे? ए हा? हाँ? ए हमर प्यार के निशानी हरे जी। प्यार के निशानी? हाँ। अरे देख पायल, अरे सच्चाई हे वो, सच्चाई ला सामने बता दे पायल। अरे बाद में तोला एक लोटा पानी भी नसीब नइ रही। सच्चाई हे तेला सच्चाई ला बता दे, सही ला बता दो जी, ए हमर प्यार के निशानी हरे। अरे झूठ, अरे प्यार के निशानी नो हे रे हत्यारी, अरे जरूर पाप के निशानी हे। ए का बोलत हस जी दे? हाँ। सुन पायल, अरे अपन मुंह काला करके मोर तीर में आत हस, अरे तोला पल भर के लिए मैं तोला अपन तीर में नहीं रख सकता। ओखर कन हीरो हीरो गोठियाथस रे? हाँ। हैं? काय ओखर सन हीरो हीरो गोठियाथस? ए पथरा ल धर, ओखर मुड़ म कचार दे हत्यारिन के, मरी जाय। ए कइसे बोलत हस दाई? चुप रे, हत्यारिन पापनिन। अउ सुन बेटा, ए डहरा। हाँ दाई। तोला दाई चाही धुन बाई चाही, तेन फैसला ल कर के आबे। सुन पायल, अरे आज मोला जेन ह उंगली पकड़ के जमीन म रेंगाय ला सिखोइस हे, वो तोला नइ भात हे पायल। अरे घर में, गांव में संगी साथी के संग म चलहूं, अरे संगी साथी मन ताना मारही, देख बलराम जावत हे, अरे दूसर के नाजायज औलाद ला अपन औलाद बनावत हे कही। तोला समाज के चिंता हे जी, लेकिन मोर चिंता नइ हे। अरे तोर तो पूरा सात जनम के लिए चिंता रहिस हे, लेकिन तोला पल भर के लिए घर में नइ रख सकंव हत्यारी। अरे घर ले ते तुरंत बेदखल हो जा। अरे तोर घर में एक कोई चांस नहीं हे। अरे कोई भिखारन ला एक लोटा पानी मिल जाही ए घर में, लेकिन तोला ए घर में एक खाली गिलास भी नहीं मिले। अउ रिसियाथे तोर चेहरा ला देख के, अउ रिसियाथे तोर चेहरा ला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के। तैं ह झन गोठिया मोला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के। ए रिसियाथे तोर चेहरा ला देख के, ए रिसियाथे तोर चेहरा ला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के, तैं ह झन गोठिया। अरे तोला पल भर के लिए घर में नहीं रख सकंव, समझे? अरे तैं जैसे आए वैसे निकल जा हत्यारी। भौजी, ए भौजी। मैं हा सुघर आमा अमली मंगाए हे कहिके भौजी बर लेगत हंव। अउ ये घर ले निकल के कइसे रोवत रोवत कहाँ जात हे भगवान? ए भौजी। गुड्डू। हे भगवान, अइसे का विपत पर गे भगवान भौजी ऊपर? उठ तो, उठ भौजी, उठ। कइसे रोवत जात हस कथंव भौजी? मोर फूटे किस्मत ला मैं तोला का बतावंव गुड्डू। भौजी, देख तो भौजी, 8 दिन नहीं 4 दिन अइसे का दुख पागे भौजी, जेन आज रोवत रोवत घर ले निकल गे हस भौजी। तोर भैया मोला मार के निकाल दिस हे गुड्डू। का? भैया तोला मार के निकाल दिस? हे भगवान, सुनथस भौजी, का बात होगे भौजी, त घर ले तोला निकाल दिस भौजी? मोर कोख में जो बच्चा हे ना गुड्डू। हाँ। ओला नाजायज कहि दे गुड्डू, नाजायज कहि दे गुड्डू। भौजी, चुप भौजी, चुप। आज भैया अपन प्यार ला नहीं समझ पाइस भौजी। आज ये औलाद ला आज नाजायज शिशु समझत हे, लेकिन नहीं भौजी। सुनथस भौजी? हाँ गुड्डू। का होइस तोला घर ले निकाल दिस? भौजी माँ के समान होथे कथे भौजी। तैं चल मोर घर। अउ ये टूटा कुरिया में भौजी, दूनों भाई बहिनी रहि जबो भौजी। चल भौजी चल, जब तक के ये सच्चाई सामने नहीं आही भौजी, तब तक के तैं मोर घर रबे भौजी। चल भौजी चल, चल भौजी। मैं नहीं चल सकंव गुड्डू, मैं नहीं चल सकंव। भौजी, का होगे भौजी? भौजी, कइसे लगत भौजी? डॉक्टर यहाँ ले गुड्डू। हे भगवान, लगथे मोर भौजी ला जेतकी के समय आ गे हे, तइसे लगथे परमात्मा। अब मैं कहाँ लेगंव, अब कोन ला बलांव भगवान? तेखर ले नहीं, मितानिन दीदी ला बला लेथंव, ओखर बाद मैं ह मितानिन दीदी मेर लेगवाहूं भगवान। जल्दी बला गुड्डू। ए कल्याणी दीदी, नइ हस का वो? ए निशा दीदी। अई का होगे, कइसन चिल्लात हे या? ए दीदी। ए लेड़गू, का होगे, पायल लगा? सुनथस दीदी? हाँ। लगथे मोर भौजी के जेतकी के समय आ गे हे भौजी। अइसे का? जा, जा भौजी जा, एला लेग दीदी। ले चल, हमन लेके जाथन एला। हे भगवान, अउ जल्दी मोला खबर ला बताबे दीदी। हाँ। हे परमात्मा, आज मोर भौजी दर दर ठोकर खात हे भगवान, आज एक भाग ले दू भाग कर देबे परमात्मा। हे भगवान, हे भगवान। लेड़गू, ए लेड़गू, ए लेड़गू, कहाँ चल दिस? अतना चिल्लात हंव मैं, हाँ। हाँ दीदी, आगे सब बड़े बने ना? हाँ, तोला का बने ला बतावंव भाई मैं, हाँ? कइसे दीदी? बड़ मुश्किल से लइका जनम ले हे भाई। का? बड़ मुश्किल से एला ना। हाँ। गोली दवाई के जरूरत नहीं हे। हाँ? एला तो सिर्फ का? हाँ जी, भगवान के दुआ के जरूरत हे। ला दीदी। ये बात ला ना पायल नइ जानत हे। हे भगवान, अगर तोला नइ देना रिहिस हे परमात्मा, त ए भौजी ला औलाद ला काबर दे होबे भगवान? आज लइका हा ना डोलत नइये, ना रोवत नइये भगवान। अउ एला डॉक्टर बता दे हे, एला गोली दवा के जरूरत नइये, एला तो भगवान के दुआ के जरूरत हे भगवान। लेकिन नहीं, ये बात ला भौजी ला बताय लगही। ये भौजी। हाँ गुड्डू। सुनथस भौजी? हाँ। आज ये जनम तो दे देस लइका ला भौजी। मुन्ना ला दिखा ना गुड्डू। सुनथस भौजी? का होगे गुड्डू? लेकिन नहीं भौजी, एला साफ साफ डॉक्टर सुना दे हे भौजी। का? एला गोली दवा के जरूरत नइये भौजी, एला तो भगवान के दुआ के। ए गुड्डू, तोला कइसे हे? आय? कुछ होस हे गुड्डू? बोले झूठ हे। मोर मुन्ना अइसे नइ हो सके। का बोलत हस तें गुड्डू? बोल नहीं झूठ हे का? मोर मुन्ना अइसे नइ हो सके, बोल नहीं झूठ हे गुड्डू। नहीं भौजी। अइसे नइ हो सके। मैं का कर भरोसा जी गुड्डू? मैं लइका आंव तैं महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं का बिगाड़ेंव भगवान के? मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका आंव तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। नइ चाही मोला सोना चांदी, रुपया महल अटारी, लौटा दे मोर बेटा के चंचल। लौटा दे मोर बेटा के चंचलता अउ किलकारी। पूत बिना का काम के दाई। पूत बिना का काम के दाई, घर अंगना फुलवारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। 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 मुन्ना, ए भौजी, उठ भौजी, उठ। मुन्ना। भौजी, आज तैं बमलेश्वरी मैया के काय नइ बिगाड़े रहे भौजी। आज मुन्ना वापस आ गे भौजी। सुनथस भौजी, उठ। 10वीं पास के रिजल्ट के प्रमाणित मांगथे रे लेड़गू। अरे वइसने तोर जेन के कोई प्रमाणित होही रे लेड़गू। अरे हाँ लेड़गू। ओ दिन ला याद कर भैया। अरे कोन दिन ला याद करूं? समय कॉलेज में भौजी के साथ में चलस भैया। अरे कॉलेज के बात करथस। अरे जिहाँ नहीं तिहाँ घुमाए भैया। अच्छा। अउ वो दिन के फोटो ला देख ले भैया। अरे ये तो मैं अउ पायल हरों रे। हाँ भैया। सुनथस रे भाई लेड़गू। हाँ। अरे ये बात ला अगर पायल बता देतिस रे लेड़गू। हाँ। अरे आज वो दर दर के ठोकर नइ खातिस रे। हाँ भैया। ये पायल, सुनथस पायल, अरे तैं आज गलत ला छुपा के, अरे सच्चाई सामने नइ ला सके। जेन सच्चाई ला आज लेड़गू सामने लइसे, आज ये गलती तोर गलती के साथ साथ में महूं बहुत बड़े भूल कर देंव पायल। अरे मैं आज भूल ला स्वयं स्वीकार करत हंव, अउ लइका ले आज ले मैं अपन बाप के दर्जा देवत हंव पायल। ये लइका ला मोला दे। हे दाई। हाँ, काय बेटा? सुनथस दाई? हाँ। ये लइका अच्छा दिखत हे ना? हाँ गा, बड़ सुंदर दिखत हे। मोरेच कस दिखत हे ना? तोर कस काबर दिखही, दूसर के लइका हरे का? सुनथस दाई? अरे, दूसर के लइका नो हे दाई, ये तो खुद मोर औलाद हे दाई। हाँ, देखत हस मितानिन, साजा सेतरा के बहू हा थोप दिस लइका ऊपर, मोहनी थोप दिस, लइका ल मोरे कहत हे। सुनथस दाई? हाँ। अरे मोहनी थोपे नहीं हे दाई। अरे जाने अनजाने में मोर से बहुत बड़े गलती होगे दाई। ये दरअसल में ये मोर खून हे दाई। अइसे? हाँ दाई। अब देख दाई, अब तैं लइकाच वाले अपनात हस बेटा, तब मोरो लइका हे दाई। हाँ दाई। हाँ। काहे के सुंदर हे वो लइका ह। सुनत हस वो? काय? आय? काय जोड़ी? वाह जोड़ी। आय? अब ओतका दिन ले काय का? अरे सोचत न समझस। हाँ। आय? जानो मानो लेना थूकी अंदर घर में। आय? का होगे दई? वाह, का होगे दई? अभी पाथे नहा लेना त का होगे दई, निकल जाई। हाँ। चल, अब लइका देख ले बहिनी, मितानिन, गलती कर डरे रहेंव, अनजाने म लइका ला मार पीट के निकाल दे रहेंव बहिनी। माफी देहू दाई हो, अइसन गलती मत होवय। अउ आजकल के किशोरी लइका मन से बार-बार भी निवेदन करत हंव, अइसन टाइप के गलती नहीं होना चाहिए। काबर 40 साल के जेन प्रेम हे, तेन ला 4 महीना बर नहीं ठुकरा देना चाही। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। मोला माफी देहू दाई ददा हो, जोन भी त्रुटि सोई होई होही। अब आवा, हमर घर ए दे लइका के छट्ठी मनाबो। पानी पिए लाहू, काली जी बर पानी पिए लाहा। दाऊ मन ला बलाबोन, नाचा ल कराबोन उहें कवर्धा म। चलिए, सोहर एक हो जाए फिर। हैं? सोहर हो जाए। हाँ। सोहर। सोहर तो गाहूँ च, लेकिन मितानिन मेर जाए लगथे मोला। ए सुनत हस गा, बलराम, ए लेड़गो, ये देख तो। कोन हे वो? गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। झुलाए भैया, पलना झुलाए। गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। पलना झुलाए भैया, पलना झुलाए। पलना झुलाए भैया, पलना झुलाए। टिक टिका टिक टिका वा, टिका टिका टिका, लइका ला खेलावा या, ए, टिका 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 हो, टिका टिका टिका, लइका ला खेलावा या, सबो आवा, मोर मितानिन अभी आए रहिस नहीं। गुप्त रूप हरा मितानिन, नाम उम ल मत लेबे, लइका लोग के कहत रहिस। अइसे? अब मोर मितानिन ल सब्बो झन देख डरे। कोन हरे ते? 100 रुपया दे, लइका ल धरा दे। ओखर माल दे देबे जा। हेलो, प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। लइका के दादा आहे, झुलना झुलाए। गुड्डू के दादा आहे, झुलना झुलाए। गुड्डू के दादा आहे, झुलना झुलाए। अउ का कहत हे? का कहिथे? अउ टिकटिका टिकटिका हो, टिका टिका टिका। टिकटिका टिकटिका हो, टिका टिका टिका। बेचौल टेमड़ा फस पड़ा, भैया मिल गए कहिके। चलिए, एक बार जोरदार ताली आनी चाहिए। बहुत बहुत धन्यवाद सम्माननीय हमारे जय माँ बमलेश्वरी छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, पावन ग्राम भेंडरा नवागांव, जिला कबीरधाम। बहुत बहुत धन्यवाद। आपने हमारा एक आमंत्रण और स्वीकार किया, इसके लिए प्रदेश नाचा संघ की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद। ऐसे नियत 2 घंटा का समय था, पर हमने आपको आधा घंटा और कहा, लेकिन आप हमारी बात को स्वीकार किया, इसके लिए आपको प्रणाम करते हैं, धन्यवाद देते हैं, कोटि कोटि आभार। और चलिए, जिस आदर सम्मान के साथ आपको मंच में मंचासीन किया था, उसी आदर सम्मान के साथ आपको विदाई देंगे। उससे पहले एक लोकगीत हो जाए, कोई भी छेड़ दो तो दिल गदगद हो जाए। कोई भी एक लोकगीत और नृतक कलाकार से एक लोकगीत हो जाए, फिर आपको विदाई देंगे। चलिए, कोई अच्छा सा अभी महादेव हिरवानी, चंदैनी गोंदा, ऐसे कोई गीत हो जाए तो फिर क्या कहना। कहाँ घर जाहू तुमन वो? अभी तो एक पार्टी दबा के नाचना हे, है ना? अभी अच्छा कार्यक्रम हे, अइसने घर को नहीं जाना, अभी 9 बजे हे ना, काली 2 बजे तो साथ देखो, कम से कम 2 घंटा अउ साथ मांगबो आप मन के। फिर आज के बाद तो आपके गयल कब अइहौ राम। कलाकार मन के तैयारी होथे त गीत चला सकथन, एकल गीत। अइसने गीत चला दे, कोई दिक्कत वो तैयार होथे त ओकर बाद वो दे देबो। ठीक है। हेलो। हेलो। हर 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 हरे। हरे हो। हरे हो। हरे हो। हरे हो। मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। डोंगरी के तीर लगे हे सांची, डोंगरी के तीर लगे हे सांची। लाली परसा बन मा फूले, लाली परसा बन मा फूले, नाचे के मन हा करे। मउहा झरे, मउहा झरे, मउहा झरे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। सन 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 बहे पुरवाही। चर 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 पाना चल रहा है। सन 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 बहे पुरवाही। चर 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 पाना चल रहा है। नजर घुमा के देखे न पड़ते, नजर घुमा के देखे न पड़ते, कौन हे पाछू खड़े। मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। ओ हो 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 हो। ई बुड़ती ले आवे चर चर कोठियारी। आवा जावा सब मउहा में डहरे। ई बुड़ती ले आवे चर चर कोठियारी। आवा जावा सब मउहा में डहरे। संझा होवत हे बेरा चरकत, संझा होवत हे। मउहा झरे रे, मउहा झरे, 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 मउहा झरे रे, मउहा झरे। कोटि कोटि धन्यवाद। खाली बैठे हो। ये बस्ती के चारों मुड़ा अब्बड़ हवे कुआं, अउ अतका पान नाचा म कोई ताली नइ बजाहू नहीं, तुंहर मुड़ी म होही खापा खापा जुआं, बतात। नहीं, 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 मर्यादा में रहना दादा। चलो, बहुत बहुत धन्यवाद हमर जय माँ बमलेश्वरी छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, पावन ग्राम भेंडरा नवागांव, जिला कबीरधाम। और आपके लिए हम क्या कहें, वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्मों को सुरूर कर देता है। अरे कौन चाहता है, सम्मान के साथ आपको यहाँ मंच पर मंचासीन किया था, उसी आदर सम्मान के साथ विदाई। और विदाई के लिए मैं विशेष निवेदन करूँ, जितने भी नृत्य पक्ष के हमारे हर नाचा के नृत्य कलाकार, डांसर कलाकार आए, उनसे निवेदन है कि आप लोग यहाँ पर अगर हो तो विदाई आपके थ्रू होना है। मैं निवेदन करूंगा, अगर उपस्थित हो तो आइएगा। जितने भी नृत्य कलाकार साथी आए हैं, उपस्थित हो या दो तीन हो तो भी आ सकते हैं। ऐसे चलिए, हमारे चेतन भैया और हमारे आदरणीय माखन भैया, चलिएगा। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। चलिए, आप लोग पहले विदाई कीजिएगा। चलिए, पद्मश्री डोमार जी और नृत्य पक्ष के अध्यक्ष जालम साहू, पूनम यादव, आपसे निवेदन है, तुरंत पहुंचे और मेकअप रूम में पानी नहीं है और आप लोग कहाँ हैं, तो निवेदन है, आप लोग शीघ्रता आएंगे। और बहुत बहुत धन्यवाद। संगीत पक्ष कहें या नृत्य पक्ष कहें, एक उभरते कलाकार और सबसे बड़ी एक खुशी और हुई हमें कि युवा पीढ़ी, अगर हमारे देश के युवा ऐसे अगर कलाकारी में जुड़े, ऐसे नाचा कार्यक्रम दिखाए, तो हमारे देश में राम राज आने में कोई देरी नहीं है। एक बार ताली चाहूंगा आप सभी से, ऐसे युवा कलाकारों के लिए। बहुत सुंदर सी टीम हमारे सम्मानी भैया ने सजा कर रखी है। और कवर्धा के नाचा टीम, जइसे हमन सेमरी गे रहेन, सेमरी कतका दूर पड़थे तुंहर गाँव ले गा? सेमरी, जेवरी, जेवरी, जेवरी के, जेवरी महोत्सव घलो गे रहेन, संचालन करे बर बलाय रहेव तुंहर। बाकी मजा आगे उंहचो, है ना? अच्छा सम्मान, अच्छा कार्यक्रम। एक दिन पहिली गेन, दू दिन बाद आयन, आपके कवर्धा के प्यार ला नइ भूलन भैया। ओकर बाद में गेन कुटकी धुन केकती, कुटकी पारा, कुटकी पारा, ओकर बाद सामनापुर ना, ये सबो जगह हम पहुंचे रहेन आप मन के आशीर्वाद से। तो आपके कवर्धा के प्यार घलो कोई कम नहीं है। और आप मन ये तरफ आहो, कोन जनी हमन तुमन ला का प्यार दे सकबो दादा, हमन मात्र अमारी भाजी ही खवा सकथन। एक बार जोरदार ताली आनी चाहिए। बहुत बहुत धन्यवाद आप सभी को। प्रेम है ना, प्रेम ही सब कुछ है। अभी भी एक प्रेम की गाथा चल रही थी। वास्तव में प्रेम प्रेम सब कोय कहे, प्रेम न जाने कोय, जब जाना तैं प्रेम के तो प्रेमी के होय। प्रेम करिस प्रहलाद हा तो बरत आगी बुझा गे, रोम निकलिस भक्त के होलिका जर के भुंजा गे। प्रेम से नाचिस गाइस देखिस जम्मो सहर हा, देखइया मन देखते रह गे, अमृत हो गे जहर हा, अमृत हो गे जहर हा, अमृत हो गे जहर। प्रेम में वो ताकत है भैया, और वही प्रेम है ना। और आप मुसाफिर, हम भी मुसाफिर, है ना। आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रास्ते में यादें छोड़ जाते हैं। हम भी मुसाफिर, आप भी मुसाफिर, कहीं न कहीं मोड़ में जरूर मुलाकात होगी, जरूर मुलाकात होगी। मर्यादा में रहकर आपने हम सभी को नाचा दिखाई है और बना रहे संबंध आपका। कृपा करे निकुमला माई है, कृपा करे निकुमला माई है, कृपा करे निकुमला माई है। और इन्हीं भावनाओं के साथ कैमरा वाला मन से बच के रहो, बिना आँखी मारे काम नहीं कर सको मन। हाँ, ये ध्यान रखो, है ना? बिना आँखी मारे फोटो नहीं खींचो मन, बदमाश रथे। हाँ, देखत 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 रहन, उइदी, उइदी, उइदी। ओकर मन के बुता च हे बेचारा मन के, नहीं गा, है नहीं? चलो, बहुत बहुत हमर भाई एमके चैनल, मनीष भाई, स्वर्गीय स्टूडियो, सीजी भक्ति, ये मन सब्सक्राइब करे बर मत भुलाहू, काबर ये भैया मन ऐसे मनीष भाई और तोसन भाई, हमर सीजी भक्ति तो अभी नवा अइसे, पर इकर मन के सहयोग 3 साल ले बिकट हे मनीष भाई और तोसन भाई के, जेमन हमर नाचा ला निशुल्क शूटिंग करके पूरा छत्तीसगढ़ और भारत में फैलात हे। एक बार स्टूडियो वाला मन ताली बजाओ जोर से। वो डहान ला देखू मत, ये डहान देख के बजाओ ना, वो डहान ला। बहुत बहुत धन्यवाद भाई मनीष ला और सब झन ला। चलो, निवेदन करबो, माँ अम्बे की कोरा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, जिला धमतरी, छत्तीसगढ़ की अंतिम प्रस्तुति आज की, और ये तीसरा साल नाचा महोत्सव की आज अंतिम प्रस्तुति और अंतिम नाचा पार्टी माँ अम्बे की कोरा, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, पावन ग्राम भैंसमुंडी, नारी राजिम, जिला धमतरी। चलिए, निवेदन करूंगा मैं माँ अम्बे की कोरा, उनके वाद्य यंत्र कलाकार से निवेदन कि आप लोग अपने साज सज्जा को लेकर मंच में आने की कृपा करेंगे। सम्मानीय देवनारायण भैया जी, आप संचालक हैं अपना टीम का, तो निवेदन करें। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। थोरिक बोनी डहर डहर, कोटि के चंदा गंगा हे, मोरे गंवई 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 गंगा। जोरदार ताली से सम्मान करेंगे आप सभी से निवेदन, आइएगा और सादर आसन ग्रहण करेंगे। आसन ग्रहण करने के बाद आप जो है अपने वाद्य यंत्र को विद्युत तार से जोड़ लीजिएगा। चलिएगा, और आपके पावन स्वागत के लिए मैं निवेदन करूं हमारे स्टूडियो वाले भैया मन आहू गा, सबो झन से निवेदन हे, कहा तो हमन नंबर ला काबर बाबू हो, मने मन कहत हो, सबो बात बने हमन पूछत नहीं अइसे कहिके। तब स्वागत करे बर जतका झन तुमन कैमरा वाला ते मन निवेदन हे, मनीष भाई, तोमसन भाई, अउ जम्मो झन से निवेदन, आहू एकन भैया मन के स्वागत करना है आपके माध्यम से। आइएगा, निवेदन है आप सभी से, आइएगा। और हमारे बीच में भैया तामरू जी, उइके जी, सहीनाव जी, आप मन से भी निवेदन, स्वागत में आप लोग भी जुड़ जाएंगे। आइएगा, गुलाल रखी हुई है। हमारे स्टूडियो वाला भैया मन घलो आत, मनीष भाई, तुषन भाई और बेलहरी वाला भैया मन, निवेदन है, शीघ्रता करो। ओमन लगो ले भैया मन, ओमन आत, आओ बाबू, आओ, आओ, आओ। अब खाना खाओ नहीं गा? अच्छा, एकादशी हन कथे गा? चलो, कोई बात नहीं। बहुत बहुत धन्यवाद। चलिएगा। जय अम्बे, माँ अम्बे की कोरा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी धमतरी, ये भैंसमुंडी जिला धमतरी, संस्था प्रमुख देवनारायण साहू भैंसमुंडी धमतरी। इसके प्रसंग है मया के रद्दा। तेला लिखई में फरक आ गे हे, ममा के रद्दा लिख परे, है ना? होथे लिखई में, कइसे करबे, है ना भाई? काबर हत्यारिन बाई 10 रुपया, वो आगे अस भड़क के डोकरी हा, कस रे गड़ौना काकर हत्या करे हो रे, कस का होगे वो, कइसे हत्यारिन के हे? ये लिखाय हे, इसने पढ़े हो, हटियारिन नाव हरे, कथे, अरे ददा रे, अइसे यहू में लिखा गे, ममा के रद्दा, मया के रद्दा हरे, हो जथे। और संस्था की उपलब्धि आपने यहाँ पर प्रस्तुत किए हैं, तबला बजाएंगे, क्या लिखे हैं? संतराम जी, ढोलक पर यशवंत जी, हारमोनियम डेरहाराम जी, झुमका हरिचंद जी, बेंजो कुलेश्वर, मुख्य नृत्य की देवीचंद, देवनारायण जोकर और इनका पावन परिचय है। धन्यवाद। मैं नृतक कलाकारों, हमारे नृतक पक्ष के अध्यक्ष से निवेदन चाहूंगा, मैं अनाउंस कर चुका हूं, आप लोग पानी की व्यवस्था और मंच में आप उपस्थिति प्रदान करने की महान महान कृपा करेंगे। आप सभी से निवेदन है, जहां भी हो। डोकरा रोवय मनावय डोकरी काया, ऐ डोकरा रोवय मनावय डोकरी काया, झन रोबे तैं मोर सैया रे भारा वाले, मैं धरे हंव लोचनी काया, मैं धरे हंव लोचनी काया। चांदी के मुंदरी अउ सोन के चैन, खोर किंजरत आबे रे बाबा, बबीता के नैन बंगला बारी नो, है ना? बंगला बारी के सोन चिरैया, आजा बे तरिया पार, बंगला बारी म हो। अतकी ताय कतिक ले गोठियाबे। चलो अपन बाजा पेटी। ये मन के मन मोहनी अउ दिल के तैं जोगनी वो, ये ठुमुक दान के, हाय रे ठुमुक दान के, पहिरे हो चूरी खिनवा गा तोरे चुनाव के। खोपा म डारे फुंदरा, जिया ओ, जिया ओ, जिया ओ। खोपा म डारे फुंदरा, आँखी म आंज कजरा। भइगे ओतकी तार असकट हे भइगे। हाय लचकदार कनिहा, मैं जाऊं कइसे पनिया हो लचक जा। हाँ भैया, मोरे बर हे गा? चल मोर गाना में कम से कम, हाँ बोलो। अच्छा, ईश्वर पटेल भैया के ओर से 20 रुपया मोजरा पांव, खुशी आगे। हाँ, 70 अउ पुरोय लागही तब बनही। तब 16 आही। त 70 नहीं भैया, सवेच लागही मान के चल, काबर लेबे तब वो चीखे बर लागही, है नहीं? तभे बनी। बहुत बहुत भैया धन्यवाद, प्रणाम। आप लोग एक बार ताली आनी चाहिए, है ना भाई? बहुत बहुत धन्यवाद। कैसे कहानी इस लइका मन का, है नहीं? बिजली चमके कस राजा चमक जाथे रे, हाय चमक जाथे राजा, नचनिया के नाच रे चमक जाथे, ये चमक जाथे राजा, अउ नचनिया के नाच ले चमक जाथे। ले, भैया मन माइक सेटिंग करो, ये मन बोर्ड हला देखत इही गादी का ऐसे के, भैया मन के। 40 हो गए। ऐसे बढ़त क्रम है। नहीं, 40 हो गए, माने उम्मीद है पूरा 100 आही अइसे लगत हे। अउ गान दे भैया, त हाँ, ते धर बे। 16 के पूर्ति यही दिशा, मन में दूसरा लड्डू फूटा। ज्यादा कम हो गए। अउ पानी के बहाना आया हूँ, एमे पूरा 90 हो जाही अइसे लगत हे। चल ठीक, तबला चालू कर। अउ पानी के बहाना आया हूँ, आबे तरिया पार मा, तोला अगोरे कुआं पार मा। एके मतलब हे, ये मनीष घलो दे दी का? ये दे, वाह, बढ़ गे, बढ़ गे, बढ़ गे, बढ़ गे। मूलचंद देशमुख खड़ा कोर से 20 रुपया, 60 हो गए, 60। एक घाव होगा तो बिल्कुल 90 होही। नाल चालू कर, नाल। मनीष हा लाय बर जाहूं कथे, देखा, देखा। चलो, है नहीं? मनीष कथे लाय बर जाहूं, लेकिन एक आठी अउ सुना दे कथे, 60 होय, है नहीं? चांस पूरा पूरा लगत हे, भाव पूरा जमी जइसे लागथे, है नहीं? त काला सुनाओ। तोर कतका करंव बखान रे मोर गांव के दारू भट्ठी। Check, check, 7। ये दे, जम गे, जम गे, जम गे। 60 अउ 50, 110। चल। मन में तीसरा लड्डू फूटा। नहीं त संगवारी तो ओकरो ये दे, जम गे, जोड़ी हो गे। अरे चौथा लड्डू फूटा, धन्यवाद। नाम ल बता भांटो। अच्छा, उमेश साहू मटेवा, क्या बात, जोड़ी बर 20 कम पड़त मात्र। और हमर पद्मश्री, हमर गुरुदेव कोर से 50 रुपया दिस हे, कथे फलाना, हव, पीबे खाबे मत रे बाबू, है ना? मोर नाती नतनी बर खजाई ले जाबे कि बहुत बहुत प्रणाम। तोर कतका करंव बखान रे मोर गांव के दारू भट्ठी। मैं पी के सुतंव चितान रे मोर गांव के दारू भट्ठी। अउ छोटे बड़े चुनाव में भैया तोरेच रथे कमाल, तोर बिना नइ जीत सके कोई माइक लाल। मतदाता मन नाम धरे हे बड़ सुघर चेपटी, तोर कतका करंव बखान रे मोर गाँव के दारू भट्टी। अरे मरहा मन हा पी के इहाँ गोल्लर सही भुकरथे। देखथो नी, आधा च मार रही आधा। ओए! अउ मरहा मन हा पी के इहाँ गोल्लर सही भुकरथे। अउ बड़े बड़े काम में भैया आके हुल्लड़ करथे। तोर परसादे बेचा गे भौजी के पैर पट्टी। अउ तोर परसादे बेचा गे अउ भौजी के पैर पट्टी, तोर कतका करंव बखान रे मोर गांव के देसी भट्टी, भट्टी, भट्टी। भैया मन ला सजान दे, तहन नानमुन कबो तहन समर्पित करबो, है ना? मनीष भाई घलो कुछ लाए बर जाबे का, जल्दी जा, ला जाबे। सेकंड, सेकंड, सेकंड कोरस चालू हे, माइक हे। कोन जनी काय पाप करे रे, ठगरी कस मया ला जिनगी मा नइ जाने। एक रामदास वैष्णव गायक और बाबूलाल भिखारी। आज तक कोनो भगवान ला धन्यवाद दे हो, है ना? पर वो बाबूलाल भिखारी भाटापारा के रेलवे स्टेशन में भीख मांगे। डिले कम कर, लेवल बढ़ा दे, डिले कम कर। अउ भगवान ला स्पेशल कहे, बने करे राम मोला अंधरा बनाए दे। आज तक भगवान ला कोई धन्यवाद दे हो? सूरदास मन कही मोर आँखी लग गे, लेकिन बाबूलाल एक ऐसे भिखारी रिहिस बेचारा, है ना? रामदास वैष्णव जी बहुत बड़े लेखक हे, वो कहे, बने करे राम मोला अंधरा बनाए, दुनिया के सुख ला भले मैं नी पाएंव, बने करे राम मोला अंधरा बनाए। आज तक भगवान ला कोई धन्यवाद नहीं देव, लेकिन वो बाबूलाल दोनों आंख से अंधर रिहिस, पर बहुत सुंदर वो भगवान ला धन्यवाद दे। ये भाव हमर रामदास वैष्णव जी और हो गे। मैं देखबे नहीं करत रहे हूँ, है नहीं? चाट लो, बढ़ा, चाट लो। तरी रे घइला ऊपर पनिहारिन, लइका के गोदी म खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी बरसे। मन में तीसरा पांचवा लड्डू फूटा। धनंजय वर्मा, कुसमी, कोमाखान, बागबाहरा, तीन ठन संघरा जही तइसे, है ना? बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी बरसे, कमरा फिजेला पानी जी। भूके ले कुकुर, भूके ले चोर, मर गे मनखे झिकत हे डोर जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत पानी बरसे, कमरा फिजेला पानी जी। ले दादा हो, पैसा देव तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। एको दिन मुखाया हो, सब झन ला संग के रहा, चाय पिया दो, धन्यवाद। हेलो। चलो, समर्पण करथन। हो गे भैया? Hello, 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 hello. गिनहूं तहन करहूं ना। चलिए, आपको, आपके समक्ष तीन प्रकाशित बिंदु हरी पीली लाल, जो आपको समय समय पर जल का सूचक प्रदान करेगी। आपका समय 2 घंटा दिया जाएगा और पीली बत्ती जलते ही आपका समय मात्र 15 मिनट शेष रहेगा और लाल बत्ती जलते ही आपको अपनी वाणी पर विराम देना है। और जिस आदर सम्मान के साथ हमने आपको मंचासीन किया था, उसी आदर सम्मान के साथ सादर आपको हम विदाई देंगे। और चलिए, बिना किसी विलंब के हरी रोशनी के साथ एक बार जोरदार जयकारा होना चाहिए। बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल निकुमला देवी की, बोल भोलेनाथ भगवान की। चलिए, सादर समर्पित है।